सबसे पहले जितने भी नौजवान बुजुर्ग आदमी यहाँ पर आए हुए हैं, सभी को रौनक राकेश किलोइया की तरफ तै हाथ जोड़कर राम राम। कति पुतले बन के बैठे हो, राम राम। नू ले लो। और एक रागणी शुरुआत बम्बेवे गांव तै हुई थी, उसके बाद बोंद तै हुई थी। बहुत बढ़िया शुरुआत हुई। लगातार दिल्ली, राजस्थान, पूरा हरियाणा कवर करण लाग रहे हां लगातार। फिर तै अगले साल आपके आड़े फिर आगे। और एक रागणी आपके बीच में के कवि ने बताया, मन्ने सारी जिंदगी सारे का घूम के देख लिया और मन्ने कोई मन का मेली नहीं पाया। मन्ने पूरी दुनिया में कोई नहीं पाया। कवि ने इस बारे में बिल्कुल अपनी दिल की बात काढ़ दी। कैसे, क्या दर्शाया कवि ने, क्या बताया भला? कैसे? देख लिया तेरी नगरी के मां और न्या भगवान नहीं सै। और मरे होए पै घी गेरे जिन ते किसा नहीं। और देख लिया तेरी नगरी में माँ, न्या भगवान नहीं सै। मरे होए पै घी गेरे जिन ते दिशा नहीं सै। देख लिया तेरी नगरी के माँ, न्या भगवान नहीं सै। मरे होए पै घी गेरे जिन ते दिशा नहीं सै। बहुत अच्छे। ओए, ओए, ओए। हा, हा। पहली कली में कवि ने दर्शाया के अपने बड़े बुजुर्गां की इज्जत कर लो, पार उतर जाया करे। और बहुआं का ऐसा एक काम हो रहा है कि राजी कोन्या करके। पहली कली में उनके बारे में कैसे कवि ने क्या दर्शाया? कैसे? ओए होए। हे रे जीते जी अपने बूढ़े की कोई बिरला सेवा करे सै। धन माया बेटे पोत्यां की लागी लार फिरे सै। और म्हारा बूढ़ा ना मरता, दुनिया के बाप मरे सै। अपनी मान बढ़ाई खातर काज का दिन धरे सै। इतना धन खर्च मरे होए पे, इतना धन छिड़के मरे होए पे, जिसका अनुमान नहीं सै। ओ मरे होए पै घी गेरे, जिन ते दिशा नहीं सै। देख लिया तेरी नगरी के माँ, न्या भगवान नहीं सै। मरे होए पै घी गेरे, जिन ते दिशा नहीं सै। ला, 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 ला। ओ, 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 ओ। ये मेरे अंकल जी सत्य फरमानिया, बहुत हमारे महाशय जी 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं अंकल जी का, बहुत बहुत धन्यवाद। और मेरे अंकल जी रणबीर बड़वासनिया ताऊ, मेरे ताऊ रणबीर बड़वासनिया 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। मेरे अंकल जी ने 200 रुपए से। भाई बात सुनो, सत्य इसते भी बड्डा है। दोनों ताऊ हैं जो कोई अंकल कहने के ना है, खतरा पैदा कर देंगे। दोनों ताऊ हैं तेरे। मेरे अंकल जी 200 रुपए से मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। और दलबीर 100 रुपए से बेटे का मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। और देखे, दूसरी कली में कवि ने बताया के मरे पाछे इतना धन फूकते हैं, जिंदे जी कती सेवा करके राजी नहीं। दूसरी कली में कैसे क्या दर्शाया? कैसे? ओए, ओए। और मरया होया माणस कई रे लाख का, जिंदे जी दो धेले, गांधी जी और पूरणमल, इतिहास किसी का ले ले। कदे सुख ते पाणी पिया ना, कष्ट गात में झेले। मरे होया के मंदिर चमके, रोज भरे सै मेले। आंख्यां देखी कानां सुणी, आंख्यां देखी कानां सुणी। कोई झूठ तूफान नहीं सै। अरे मरे होए पै घी गेरे, जिंदे जी इसा नहीं सै। देख लिया तेरी नगरी के मां, ना भगवान नहीं सै। मरे होए पै घी गेरे, जिंदे जी इसा नहीं सै। बहुत अच्छे उस्ताद जो। ओए, ओए। हमारे पंडित जी श्री लक्ष्मी चंद, उनकी कविताई, जिंदा जागता बिल्कुल पछाण नहीं करी, लख के गेर गया। और सारी चीज है उसमें, सारी आज के बारे में बता रखी है, पिछली बात बता रखी है, लेकिन कती इज्जत नहीं करी। और मरे पाछे आज फिल्म भी बनावे हैं। कैसे? तीसरी कली में के दर्शाया? कैसे? बहुत अच्छे। और लक्ष्मी चंद का जिक्र करूं, उसका जन्म यही हरियाणा। हरियाणा। ऊंचे तुल की कविताई और ऊंचे तुल का गाना। रेत में मोती रल्या रे फिरे था, जीते जी ना पछाणा। पछाणा। जीवे था जब न्यू कहते के पीरा सै गिर काणा। मरते सबने, हो, मरते सबने शर्माया, बामण सा ज्ञान नहीं सै। मरे होए पै घी गेरे, जिंदे जी इसा नहीं सै। देख लिया तेरी नगरी के मां, ना भगवान नहीं सै। मरे होए पै घी गेरे, जिंदे जी इसा नहीं सै। ओ, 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 हाँ, हाँ, हाँ। उस्ताद जो। हो, हो। ये एक्स सरपंच बम्बेवा 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और आखिरी कली में हमारे अंकल जी सतबीर बम्बेवा 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। आखिरी कली में तोड़ कर दिया, कैसे कवि ने के दर्शाया? के बताया? ओए, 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 ओए। चल के भाई, चल के। ओहो, ओहो। ये जगपाल सरपंच जी 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और देखे जिनते जी बतेरे सच्चे प्रेमी हो हैं, सब रद्द कर दिए आखिरी कली में। कैसे क्या? ओहो, ओहो। और सच्चे प्रेमी भगत जगत में जीते जी रद्द हो गए। पागल कह जोड़ दिए, मेरे सारे के बद हो गए। और सपने में भी ना सोची, मर के ने पद हो गए। शीश झुके और फूल चढ़े, इसे तीर बने सिद्ध हो गए। देवी दत्त के, ओ, देवी दत्त के, मरे होए की आड़े कती पछाण नहीं से। मरे होए पै की गिरे, जिनते जीसा नहीं से। देख लिया तेरी नगरी के मां, ना भगवान नहीं से। मरे होए पै की गिरे, जिनते जीसा नहीं से। देख लिया तेरी नगरी में। इंग्लिश बोल ना समझे कोई बोली।